कर्म कले ये स्वर्ग सुख आउ असत कर्म कले ये नरक यंत्रणा आम सानाबा अरे मने एडिटी के दिलु मोर हाथ धरे तू बाट चालुतिलु मोर कांधरे बसी तू जंगल देखुतिलु से सब कथा कोन तू बोली जाइछु नाइ सानाबा ओ सब गोट गोटे मन पड़ी जाउछि मु जतबे छोट होइतली तमे मते स्कूल ले जाउथलो मो बो को तमे मेडिसिन दोथलो हेले कोन हला के जणी कोडे पळै गलो तमे सानाबा तमे ते तम पुत्र आज तळु खुसचे त मते मते क्षमा कर दे सानाबा अरे बाप मु कुआडे चले जाइतली तू भाबुछु अरे सत्यर संधान रे उपनिषद रे पर लिखा है सत्यमेव जयते सानाबा सत्यर जय सब बेले तेणु तू एबे सत्यर आश्रय नहीं जा तो जीवन में जहाँ सब कर देती सब कथा पुलिस सागर स्वीकार करते देखिबो शांति पाई हां सानाबा मु सब कथा पुलिस सागर कहते ओ कथा पुत्ररो ये भणी अधपतन मु आउ देखि पारबे ए धर सानाबा तू बदली जा हां सानाबा अरे बदली जा तू सानाबा